अभी आवा लगा रहल छी, आवा कहै छी एकरा आब एकरा की करबै हम जे एहि पर से आब जरना देबै गोरहा देला के बाद में तब तकर बाद में के खर से तोप के पोरा से तोप के आ तब की करबै ओकरा छाउर देल जेतै, छाउर देल जेतै, छाउर दऽ के आ तब की करबै कनिका काटे कनिका छाउर नहीं देबै तब ओहिमे आगी लगेबै, आगी लगा के फिर ओहि छाउर लऽ के फिर ढाकि देबै। ढकला के बाद में जे हम ई जे यहाँ तोरी जे जरि जेतै तब ओकरा हम छाउर सफा करबै। सफा कैला के बाद में अपने के जे हम ओकरा नीचा से कोली करबै, कोली कऽ के आगी उठतै, आगी उठला के बाद में बर्तन पकतै, बस एक